जौनपुर में नस गंदा नौला के गंदा कीड़ा के एगो गाना आइल ह। चली एकरा के हम विस्तार से बतावा तानी। चलो भाई। मधुपुर में पान खइहा जौनपुर में नस। ई गाना के बोल बा कि जौनपुर में पान खइहा चोलीपुर में नसता जवन जवन मन करे करिए भौजी बेबस। अगर देश प्रेमी तू एगो बात बता, तोहर जब मन करता तो तू अपन माई बहन के ढूंढी पर मतलब कि हाथ फेरे लगता र। चोप दिए भैया जी हम। अब एकरा आगे बोल बा कि आब मारा दंदन हमारा लंदन एकर बहनिया जातिया लंदन तै पर बा चोद ई का गावता रे चोली बाजार में लंदन में पंडन तोरा बहन के मिर्चाई रगड़ो। तोबा तोबा। बाजार में अच्छा तो बलिया गली में बलनी सब नोट तैयार बा ना रे, तो तू अपन बहनी के लेके गइल बारे। आप कुछ भी बोलो ये नहीं सुनने। बाजार में बोली न बोली ह लहंगा नजर बा बीचे में सायापुर सब पापड़ बहनी चोद ई का गावत रे कि सयापुर में सन पापड़ी खैया आ चोलीपुर में रसगुल्ला। ये बड़ी अच्छी बात। अलीपुर में घूमतिया छौड़ी। लाबोरी बात बता तू गणदेश प्रेमी, तू अपन माई बहनिया के साथे दंदन करो तारे की न। हमारा लंदन के मतलब बा कि सारी नगर में आगे न जाइया पीछे से लगा के मारिया राजा दंदन। चूतिया बनाया तुम। के मतलब बा कि चाट नगर में फान के मारी टूट जाई राजा चोली के सियन। आई पर रउआ लोग का कहेब कमेंट में जरूर बताएब। वीडियो अच्छा लागल जा तो लाइक सब्सक्राइब शेयर धक्का धक करी जा।